वला तुसैर खद्दक लिन्नास वला तमशी फिल अर्ज़ मरहा, ऐं न तूं पासीरो कर पंहिंजो मुंहुं माण्हुनि खां, ऐं न हल तूं ज़मीन ते आकड़ करे। इन अल्लाह ला युहिब्बु कुल्ल मुख्तालिन फ़ख़ूर, अल्लाह ताला नथो पसंदि करे हर आकड़ करण वारे वॾाई खोर खे, अल्लाह नथो पसंदि करे। वक़्सिद फ़ी मशरिक़, ऐं दरमियानगी इख़्तियार कर पंहिंजी रफ़्तार में, रफ़्तार पंहिंजी झकी कर, आहिस्ते हल। मग़ज़ूद मिन सौतिक, आवाज़ हल्को कर, आवाज़ बि झको कर, रफ़्तार बि झकी कर। जेतिरी रफ़्तार हली सघे थो उहा नाहे हलाइणी, हलणी न आहे। उहा माण्हू पाण पैदल हुजे या का सवारी हुजे। यानी अल्लाह तबारक व तआला हिन में एतिरो स्पीड कंट्रोल रखियो आहे, बयानु फरमायो आहे। इहो वॾो हिकिड़ो कानून आहे जेको अलाह साईं ज़िक्र फरमायो, जेको हालांकि उन वक़्तु एॾी वज़ाहत हुनजी जेका आई उहा वाज़े ऐं चिटी रही, ऐं जेको हिन दौर में इन ॻाल्हि खे वॾो अहम ऐं ज़रूरी सम्झो वञे थो। इंसान जे तहफ़ुज़ जो ख़ासि अहम तरीन कानून इहो आहे, उहो पंहिंजी स्पीड ऐं रफ़्तार खे सवारी में हुजे, कहिड़ी बि सवारी हुजे, ज़ाब्ते में हलाए ऐं कंट्रोल करे रखे, जेतिरी हली सघे थी उन खां घटि करे। मग़ज़ूद मिन सौतिक, आवाज़ बि झको करे, घणो आवाज़ वॾो रड़ियूं जीअं स्पीकर वग़ैरह माण्हू हलाईंदा आहिनि एॾा वॾा आवाज़ करे, इहे बि हक़ीक़त में हिन आयत जे सगुरी जे बिल्कुलु ख़िलाफ़ु। स्पीड ज़्यादा बि इन आयत जे ख़िलाफ़ु। फरमाई इन अनकरल अस्वात लसौतुल हमीर, बेशक पुछड़े में पुछड़ो आवाज़ आहे सौतुल हमीर, गॾह जो आवाज़ इंतिहाई पुछड़ो आहे। छो जे करे आवाज़ में का चङाई हुजे हा, गॾह जे आवाज़ खे चङो चए हा, हुनखे केरु चङो नथो चए, हर को हुन खां नफ़रत करे थो। मतिलबु वॾो आवाज़ माण्हुनि खे जे लाइ बाहिस नफ़रत आहे, तंहिं करे वॾो आवाज़ न करणु घुरिजे। जीअं मस्जिदनि में माण्हू स्पीकरनि में आवाज़ वठी कंदा आहिनि, आज़ान जो वॾो हुयो तमामु घटि में घटि करणु घुरिजे। स्पीकर जो आवाज़ बि घटि में घटि हुजे, बिल्कुलु तमामु, बसि जेसीं वधि में वधि माहौल ऐं मुआशिरे ताईं उहा आवाज़ पहुचे, बसि ख़लास जान छुटी। ज़रूरत न आहे सॼी दुनिया खे पहुचाइण। ग़ैर मसनून त आहे ई आहे, ज़ाहिरात में ग़ैर मसनून आहे, सुनत में को लाउड स्पीकर त कोन हुया। बहरहाल आवाज़ बि घटि करणु, हिते अल्लाह तबारक व तआला सच क़वाइद ऐं ज़वाबित ॿुधाया आहिनि। अल्लाह